करत करत मन जीव हार जाता अकेले घर में बानी एगो देवर बबुआ बानी कहतनी कि बियाह के कोनिया एगो ले आई त ना वो दिन पे दिन बिया त जवाने के तनी कहां जातन जी मैच खेले जाए करल भौजी अरे हो रामा उठ का उठी रवा बैठी हर बात सुनियो कान खोल के मेरा जिंदगी भर मैं काम करी का भाभी तू ऐसे छोड़ बियाह शादी ना होई बियाह शादी होई ठीक बना करिया देखल बन जामनी के और खाली बियाह को लेके आवे के बाद जाई तो यारी ओरी करी तो भौजी तू काहे अबे से उम्र भइल बा हमार अभी खेले कूदे पड़े खातिर उम्र बा ये तो घर में हम अकेले बनी हमरा से घर नहीं के संभरा तो अब थाकी गल बनी करत कर 10 साल हो गेल 10 12 साल आइले हो गई तब अरे अब का इथी होतनी जवान होतनी कि उम्र ढलत औरी ठीक बा भौजी जाई तो यारी करी ठीक ना करी जैसे कहत रही आ जाई पकौड़ी छान के धोले बन तख्तवा पे बाटे निकाल के खा ले ठीक बा भौजी बियाह नहीं के वो पगलाइल बड़ा कहता कि कुर्ता आ पैंट पहन के आई तो तन देखो कैसा लागत है अब हमरा न एकदम भादा लागत है कबो तो पहनले नहीं थी एक तो हमरा के पहना के बुलाइले बन हां इतना देर ले इंतजार करते नहीं अभी तक लेला ना आ कहता उनके तार से पहले पहुंच जा एकदम कहां रहोगे अरे लेकिन तो ऐसे ना बोले रंजन तू काहे ना बोलबू हमरा से अच्छा ये बतावा तू क्या है लेट का के लड़ा तू तो कहता कि तोहर से पहले हम पहुंचा अब तू जाना तड़ू कि हम कितना परेशान बानी और हाँ हम तारीफ भी ना कइला तू कुछ जाना तड़ू कि हम कितना परेशान बानी अच्छा ही बताओ हम कैसे लागत नहीं तो स्मार्ट लागत रू अच्छा लागत रू एकदम हम जानते प्रियंका चोपड़ा जैसा लागत रू झकास लगेलू लाल कहे का मतलब है कि प्रियंका चोपड़ा नहीं खराब कपड़ा पहन के आइल बानी ओकर नाम लेता नहीं रंजन हम कहाँ मना करते कि तू खराब बाड़ू अच्छा बाड़ू प्रियंका चोपड़ा मत मिलाई वो खराब कपड़ा पहने ले हम मानते नहीं कि तू अच्छा अच्छा कपड़ा पहरेलू नीमन नीमन कपड़ा पहरिया लेकिन एगो बात बाटे बात का कहीं कि ना कहीं अरे पागल है का कहन अरे हर बात कहेला ई बात कहे न कहे मुंह लटका होता है देखो का दिखावता हो दिखावा माई बाप दूसरी जगह बियाह करता ये तू का कहता है राकेश दिमाग तो और होश में बा ना हाँ रंजन सही बात है ये माई नहीं हो बाबू का सकत बात हम टाल ना सकीला सही बात है राकेश हम तोहरे से सच्चा मोहब्बत और प्यार कइले बानी और तोहरा बिना हम जी भी ना पाए खुद के हम मर जाएं रंजन कैले बड़ू प्यार माना तनी हम दिल से प्यार कैले बानी मान लेने हैं तोहरा के एकदम अपना बना लेने हैं लेकिन माई बाबू का बात ना टाल सकीना काहे ना टाल सकेला अरे प्यार करे के बेटी तो तू अपन माई बाप से ना पूछला कि हम कोनो लड़की से प्यार करी ना और शादी के बात आई तो तू ना कर सकेला अरे सच कहेला लोग कि प्यार एगो धोखा सुना एगो मौका था हमरा के का देबू ठीक बा तोहरा के मौका दे दनी लेकिन कान खोल के सुन लिया राकेश अगर तू हमार ना हो सकेला ना तो केहू और के भी ना हो सकेला तू ऐसे काहे बोलत हो अरे पहले भी तोहार रहनी अबो भी तोहार बनी रंजन प्यार करीने तोहरा से आई लव यू रंजन देखो एगो बात बाटे प्यार तोहरे से करब आ शादियो तोहरे से करब एगो उपाय बाटे हमारे लगे उपाय के अगर सफल हो जाता तो ठीक बा न तो कोनो बात नहीं के का सफल कर पाइबू बोला तू पीपल के पेड़ के लगे आ सकेलू अरे पागल तो काहे ना हमारा के कोनो कोना में बुला लो एक आवाज दे बता हम दौड़ के चले आ तो जाए बात सुन तू जब हम उ दुल्हन के लेके आए रास्ता में तो तू पीपल के पास खड़ा रहियो ठीक बा हम ओकरा के वही जुमुआ दे फटाक से ने तू दुल्हन वाला साड़ी पहन लियो अरे हाँ अरे माई बाबू हमार फोटो में ना ओकरे दे के देखे ले बिया कोनो सांच में नहीं देखे ले ठीक तो के है देखी जानू ना पाई लेकिन राकेश अगर उम्र जी हमारे पे लगी तो का करे अरे पागल रंजन प्यार हम तोरा से करेंगे आज दुनिया के थोड़ा पता ही ना चली ना लेट होता लेकिन इंतजार करम पिपरा के छा में ए ठीक। राजा चलो ना पिपरवा के तरवा साला ये हल मुश्किल कैसे हल हुई मुश्किल में हम पड़ गए अच्छा ठीक बा चलो जीवन हुई तो हम आगे देख तोरा के बुझात ना रहल हम तोरा के पसंद ना कही ना जबरदस्ती हमारे माई बाबू बियाह शादी तोरा से करौला से हूँ मत बोला
काय ना छोड़ा ले रहे उजकिया काम कहता नहीं रोवाला डोला से काम ना चली तो हमारा जिंदगी से भाग जो काम कहता नहीं कुछ बुझाता तू पसंद नहीं की एकदम मोट बैगन नियर बाड़ी हमके चाहे पातर छीतर लड़की ठीक ना कि सुंदर लड़की चाहिए भम्भोल लड़की न चाहिए ठीक ना पातर लड़की रही के तो एकदम शहर हम घुमाई ओकरा के बाप रे बाप 3 घंटा हो गए अभी तक ले ना आइलन कोई भी शादी कर को नहीं मत रह जा हम पसंद बनी तो क्या करब एकदम पसंद नहीं की ठीक बा ना तो करा खबे ना करब एकदम बैगन भारता नियर बाड़ी तू नहीं जो तू खड़ा रहो हम अबे आवता नहीं ओके ठीक ना का भई और बिया यही जो काम करी तू तो कहत हो ना कि मुहा के करे के तारे के लेके चल रात में कुछ क्या भी हो काम जाए करी अगर तू हमरा के ना लेके गया नहीं है से तो समझ जानो कि तोहरा के अरे रंजन तू ही हो हमार सब कुछ तू ही प्यार हो हमार तोहरे के तो वो लिए का हिया तू दुश्मन है दुश्मन ही है तो ओकरा के जड़ से मिटा आउ दो गंदी नाली के कीड़ा है ठीक बा आ तू एकदम स्वच्छ मेहरारू हो हमार अबे जी का मेहरानू मत करो पहले ना यहाँ से लेके चलो और कुछ कुर्ती ली लो तो को का करी जब मार दिन वाला मुआ दिया जा अरे तू तो पापे करवा देलू हमरा से मुआ के बदल जल्दी बदले के बताओ सबे को कहाना पेन देता बता छोड़ मालूम निकाल लो देखियो ली ना तार बाजा ऐसे लोग बचा जल्दी मालूम निकाल दे हम चलो अब चलो यहाँ से निकलो जल्दी कहियो चलो यहाँ से काम तमाम भाई जल्दी चलो अब निहारत का बड़ा अरे का सोचा तड़ी हे जी कहीं घर के लोग ना न पकड़ाई हमें बहुत डर लगता जी अरे यार तू चला यार हम बानी ना भौजी के कुछ आवे वाला ना कुछ ना आवेला उनकरा ना बुझाई हम पढ़ले लिखले बाड़ी बस ये भगवान से दुआ बाजी कि हमने के कुछ मत होके कुछ एक ना तो होई। पाप कइले बनी जा हत्या कइले बन जा केहू के अरे केहू जानी तब तो ना का करती रहे रोड के पावे खातिर सब करवाए के पड़ल हमके ऊ तो करही के बाटे रोड पर बाटे मुअल होई लवारी समझ के पुलिस लेके चल जी पोस्टमार्टम खातिर केहू पता लगी तब ना तू तो हमार हऊ पावे खातिर साला पूछऊ कर देब हम बताओ इतना बेरा हो गलो अभी तक ले बबुआ जी ना आइनी कोनिया लेके आ कुल सरिया लेनी थरिया उरिया में आ वो लोग सवेरे तनी ना थी विदाई करेला हाय इतना बेरा हो गल 12 बज गई सब पौनी पसारी आधा चल गली सब आधा बाड़ी को आ सब अपने में खाते सब पियते हम का करे एक कॉल ही लागत हमर उतारे पड़ी कोनिया में ताजी को भौजी आ गई जी ना हो बड़ा लेट कोनी देखिए थरिया और मैं सरिया कर आई और ये दुवरिया पे आई होगी आगा चला कोनिया का खोइले फिर नहीं का हो जाके हिला डोलता उतरी यार मैं कुछ खरीदे नहीं किया बा ससुरा ने खूब खाई हां गोटा नहीं हां रा बताइए बड़ा कोही रहती तो ये साथे खड़ा होती नो हां रवा के ले नहीं रही का भैया भौजी भगवान दिले रहता तब ना हाथ के सिंहरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहरब हो खोला बबुआ पलकी के वड़िया कैसे में खोली भाभी पलकी के वड़िया हो मोरा जाने ओला रोल बाड़ी ससुर जी अरे के बाबू, घाव लागता। चली उतरे के उतार
तर चल कनिया का छावा लैलू तर चल हमहू आई न। कनिया घूमत रहलू गली गली आई न